ओहो, काम तो कर लिया सारा। आज सवेरे के जा रहे हैं, बेरा ना इतनी वार क्यों कर दी? हुड़का तो होया है। ए बाबू। हाँ। एक नंबर का काम है, हाँ, तो भाई। सुथरा काम। माँ। हाँ, आगे। ले मेरी माँ। आगे। बाट के देखूं थी मैं तो, एकली बरड़ाऊं थी मैं। तड़के लिकड़ के गए थे, अर इब ताईं कोनी आए बता। हाँ, तड़के के लिकड़ के गए थे। बैठ जा। अरे बैठ तो गए, बहू रे? बहू तो न्यू बोली, आके मैं जाया हूँ रात रात म्हारे गाम में। मैं बोल्या, ठीक सै, उरे ना तो रहे, हाँ। वो नजदीक सी लागे था गाम, आंदे आणे उठे छोड़ आए। अरे बेटा, न्यू छोड़ के आ, मन्ने तो बूझ लियो यार कम से कम। बढ़िया बालक सै, चिंता ना करे, एक नंबर का बालक देख के आए सां। कौन, तन्ने नी बेरा बाबू, कौन सी का जिक्र करे? बरली का जिक्र करे सै। अरे बरली तो आ जाएगी, वो गई सै, फिर के बात होगी? मैं न्यू कहूँ सूं, कम से कम ये तो फोन फान करके तो बता दियो। अरे, इब हाथल हो रही है मैं से, तमने ना बेरा हो तो, मन्ने कौन लो लागण देवा। मैं काढ लूंगा ना, सो काढ लिया, दुख सुख पाई काढां तो के दूध, के करां, मजबूरी होगी तो। हाँ माँ, उसने भी देखे 2 साल हो गए थे कहीं। मेरी सुन बेटा। हाँ। न्यू नहीं करया रे, जिस तरह तमने करया है। सवेरे ले जाके ना दूध दाध काढ के, और दिन दिन में फिटा के शाम ने घरां ल्यावा रे। हाँ, हाँ। मैं के रोकूं थी? ना, वो तो सही। फिर मन्ने बताओ, वो कारोबार सही जच गया? कारोबार के माँ, इसा तो ठाडा घर सै। हाँ। और मैं न्यू कहूँ सूं, उसके माँ बाप तो जमा गऊ सै, ठीक है। भाई, तेरी माँ ने समझा दे, और किसी की चिंता कोनी, आप ही देखे आए। चिंता देखो, ताम ही देखे आए ने, तो मन्ने भरोसा आ जाना। जो अपने बालकां पर, आपका धणी पर भरोसा नहीं हुआ, लुगाई भी कोनी होती। तन्ने एक बात बताऊं, एक नंबर की जोड़ी मिलेगी बालकां की, और खानदान एक नंबर का, गाम गुआंढ में रुक्का उनका। ठीक सै स्याणा, यही चाहूँ थी मैं तो। फिर पढ़ कितनी करी है? मन्ने ना बेरा, पढ़ाई पढ़ुई शौक नहीं बूझी सै। माँ। हाँ बेटा। एमए कर राखी है और डॉक्टरनी का कर राखी कोर्स। अच्छा बेटा। हाँ। न्यू सै, खोल बांध करया हो और बालक का आगे पढ़ण ने जी करे, नौकरी लागण ने जी करे, तो मैं इसी ना कोनी, पढ़ लेगी वो, कोई दिक्कत कोनी। हाँ, ठीक है माँ। हाँ। आजा बेटा। आ गया। आजा उरा, तेरी बात चल रही थी। आड़े बैठ जाएगा। आड़े क्यों बैठा नीचे? फिर के बात होगी टाबर से? बात सुन रे, तेरा रिश्ता पक्का कर दिया है। भाई, वे क्यों तकाजा करो थे? पढ़ लेने दो मन्ने और। अरे तो वा के किताब पाड़ेगी तेरी, वा भी पढ़ लेगी, पढ़ने लाग रही है वा भी। भाई, तन्ने तकाजा कोनी, हमने तकाजा सै, बराबर का करके नफरा हो हम। बाबू, सिर पर बोझ पड़ जाएगा एकदम ते। सिर पर बोझ तेरा ना पड़ा, ये मैं अर बाबू जी वहाँ हाँ, सिर पर बोझ पड़ जाएगा, किसी बात करने लग रहा है? अरे तेरे तो घणी पड़ रही है, तू तो एमए में जा है और उसने एमए कर ली। अब डॉक्टरनी का ऊपर तो कोर्स करने लाग रही। बाबू, थाम तो देख बावली बात करो, मेरे तो समझ तै बाहर सै। हाँ रे, बाबू बावली बात करे, तू स्याणी करे सै। बोलण की तमीज ले पहले तो। फिर कौन है जी करता ब्याह करवाण नहीं? अच्छा, जी करना, ठीक है, काल का जामेड़ा लगाण लग गया पूळा के जूण तू। अरे सुन मेरी बात, ये ऊपर ऊपर तो नाटे है। हाँ। अंदर तो इसके भी लाडू फूटे सै। बाबू, मैं भीतर ते भी नाटू सूं। बावली बात ना करे रामीन। तू नाटी जा, और जो हमने करना है ना, वो करांगे भाई, बराबर का करांगे। हम जबान करे आए भाई, और पक्की हाँ करे आए, बिल्कुल बालक आ गया पसंद। फिर कम से कम मन्ने बूझ तो लियो एक बारी। अच्छा, सब गए में तेरी सलाह लेंगे। एक रोड पर प्लाट लेना है, उसमें भी तेरी सलाह लेंगे। दो किल्ले लेने हैं, उसमें भी तेरी सलाह लेंगे। हाँ रे अमीन, तू इतना बोल्या तो कोनी करता, आज किस तरह बोल रहा बेटा? मैं तेरी माँ लागू हूँ और यो तेरा बाप सै, बड़ा भाई सै, न्यू नहीं बोल्या ना बेटा। और रिश्ते नाते तो न्यू कह बण दे अच्छे, टाइम सिर बन जा ने, तो माँ बाप की इज्जत है नी, जमा बरकरार रह जाया करे। इसने इस छोटी बात लागे सै। इस बात का के बेरा इसने, गांव गुआंढ में कितनी इज्जत सै, हैं? समझता कोनी मेरी बात ने। समझ गया बाबू। फिर? मन्ने बेरा था ना, मेरी माननी तो है कोन्या। माननी के कोनी यार, मन्ने तो सोच समझ के फैसला लिया सै। ठीक सै, गली आले गांव वाले न्यू कहण लागे, आगे देखिए, यो तो तेरे तै बड्डा लागे, धींग हो गया, पाछे किसने बेचोगे? मानण वाली बात बताऊं, तेरी खूब मानांगे। नौकरी लागण खातर पीसे चाहिए, वो देगा तेरा बाप। पढ़ाई खातर पीसे देगा, लत्ते कपड़े खातर देगा, मानण की बात होगी, समझ्या ने? और ये जो ईब कहण ला रहा है ना, तू बीच में टांग अड़ा है, ये माड़ी बात सै बेटा, बणे काम ने बिगाड़े है तू। अरे, आई लक्ष्मी के ठोकर नहीं मारा करते बेटा। बावला हो रहा। बाबू, ठोकर कोनी मारदा, मैं इनको 2-4 साल और रुक जाओ। रुक रहे हाँ। फिर क्या हो जाएगा? मेरी पढ़ाई पूरी हो जाएगी। और तने पक्का बेरा तू नौकरी लाग जाएगा? और के रख, तने पढ़ाई करके खूड पाड़ने पड़ जाए, इस बात का तने के बेरा? माँ, किसी बात करे है, नौकरी कर्मा की होया करे, नहीं जो डॉक्टरी का कोर्स करे है ना, वे मजदूरी करते देखे हैं। हाँ बेटा, मैं सडूं सूं के पढ़ूं, यही बात मैं बताण लाग रही हूँ। माँ, यो कोनी मानना ने। अरे इब तो जितना तावड़ा होगा ना, उतना तावड़ा मैं तो ब्याह मांडूंगा। स्याणी, अशोक ठीक कह है, ईब तो आपी ने जल्दी जल्दी ब्याह करना। कर लो, थामने के मेरी माननी है? माननी खड़्या होके ना, अर तेरा काम कर ले जा। यो काम तेरा बाप का सै, अर जीवै सै नी बई। अर मैं छोरा तन्नै कई बार कह दी, तेरे बाप के सामने बोल्या ना कर, तेरा उढ़णा फोड़ करूंगी मैं। ठीक। खड़े हो। बाजार में जाके आऊंगा बाबू, 1000 रुपये दे दे। के ल्यावैगा? जूते ल्याऊंगा, जाडा आण लाग रहा है, चप्पल हम देखिए, पैर ठिरण लागे मेरे। ठीक सै, तेरी माँ पै ले जा। मैं दे दूं, चल। ये बात तो है ना मानण की तेरी। कोई भी शुभ काम करो, नाक जरूर मारेगा। बेरा नी इसके दिमाग में के भरया है। यो के बणना चाहवै सै? माँ, किमे कोनी बणना चाहवै। तो? ठीक सै, आप ही लपेटणा है यो। अरे लपेटणा सै, यो नौकरी नाकरी आला चक्कर सै नहीं, यो बताऊं, यो के बणना चाहवै सै? बोलण का तो ऐसा लक्षण कोनी। यो बणना जज। ने। हाँ। जज तो बण जाओ ले, बण कोई बात ना, अच्छी बात सै, नौकरी की सोचे, वा भी अच्छी बात सै। नौकरी की तो सोचे, फिर न्यू तो सोचनी चाहिए, बात तो पाछै ही बता सका था। अरे बालक बुद्धि सै बे, रुक जाओ, ताम भी गेली पड़ जाओ हो। ठीक सै। ठीक सै, माँ। रोटी बना ले माँ, सांझ की यार मैं धार काढ के ल्याऊँ। हाँ, वो देगी जितने तेरी माँ। अच्छी बात करे माँ। और उनके फोन का ध्यान रखिए बाबू, ठीक सै ना? हाँ। सवेरे देख, मन्नै बखत उठा दिए, शोरूम पर जाऊंगा मैं टेम तै। ठीक सै बेटा। ठीक सै। मन्नै देख चाय कॉफी बना दे, सर दुखे सै। हाँ। मेरे बाबू ने तो बना के दे, अपने आला तो बना दिए इस खातिर। बना दे। अरे बैठक में हूँ। अच्छा। मन्नै आधा घंटा हो गया उरै बैठी नै, नू देखूं कोड़ा नहीं बोलोगे। के बोलूं? बोलण जोगा छोड्या कोन्या घरक्यां ने। क्यों? ऐसा के कर दिया? घरक्यां ने रिश्ता पक्का कर दिया मेरा। Our new बोले ब्याह करांगे 10 ए दिन में। उनने रिश्ता पक्का कर दिया और तमने करवा लिया। मैं तो घणा ही नाट्या हूँ। बात नाटण की ना होया करे। आदमी चाहे तो के कोनी कर सकता। कति साफ नाट जाओगे कि और किसे का ब्याह ल्याओगे फिर उसने? हाँ, जब तन्नै बेरा है, वो बड़ला भाई इसा सै कसाई बरगा, मारण लाग्या तो नू कोन देखेगा, कड़ै लागै सै। सही कहण लाग रहे हो, उनकी मार का इतना ही डर था तो के प्यार करना जरूरी था फिर? अरे डट जाओ रे, बांस थी इनने भी। हाँ, थारे फोन कोनी रुके, या बात तो पक्की है। जिसके घर रिश्ता करया उसका फोन आण लग गया होगा इब। मेरे बाबू का फोन सै, बाजार का नाम ले गया था, मैं बाजार में जाके हूँ। बैठे कॉलेज की छात पे हो, बाजार का नाम लेकर आए थे। अरे छुट्टी मार राखी थी मन्नै तो आज। सही है, तमने तो छुट्टी करा राखी थी, तम तो अपना घर बसा लोगे, जिंदगी तो खराब मेरी ही करनी थी। तन्नै छोड़ के ना जाऊँ, चिंता ना कर। के चाहो, दोनों हाथां में लाडू राखोगे? आड़ै एक ही हाथ में कोन्या, तू दोनों हाथां की बात करे है। तो फिर ब्याह भी करवाण लाग रहे हो और नू भी कहो कि तन्नै छोड़ के कोना जाऊं। मैं ब्याह ना करवाऊं, चाहे मन्नै घर तै कित्ते लिकड़ जाणा पड़ियो, फिर तन्नै नहीं छोड़ूंगा। हाँ, घर तै तो भाज्या जाओगे, क्यों घर नै लेके जाण की तो हिम्मत थारे में सै कोनी। ये बात ना कहवे, मैं तन्नै घर नै ले जाऊंगा सीधा ब्याह के नै। फिर नू क्यां खातर कहण लाग रहे हो कि घर तै भाज जा? अरे डर लागे सै बाबू का अर भाई का। एक बात बताओ, इतने डरण लाग रहे, सीधे नू ए कह दो ए कि बाबू मैं किसे तै प्यार करूंगा और उसतै ब्याह करूंगा। घर आळा तै बात कर ले घर के। कोन्या जबान पाटदी। थारी जबान ना पाटती, मन्नै मेरी माँ आगे बता के गलती कर राखी है। या गलती तो मेरे पे ही हो रही है, जो थारे पे विश्वास कर लिया। किसी बात करण लाग रही तू? मन्नै ना बेरा था कि थारे ऊपर दाब पड़ेगी जब तुम नू बदल जाओगे। मैं ना बदलूं, अर तेरे खातर तो मैं उसा ए सूं। मेरी बात सुन, 5 दिन पाछै तैयार रहिए, आपां कोर्ट मैरिज करांगे, बस। मैं तो तैयार हूँ, देख लियो, कदे बाबू के अर भाई के डर तै फिर नू कह के खड़े हो जाओ कि मैं ब्याह कोनी करता, फोन भी ना ठाओ मेरे। तू चिंता ना करे, उननै माफ कर दूंगा। इब्बे कह दो फिर, अगली गैल रिश्ता ही ना करें। तो इब्बे कौन सा पक्का कर दिया, देख देख के आए हैं। जब 10 दिन भीतर ब्याह करेंगे तो देखणा क्या होगा इसमें, पक्का ही करणा हो गया। तू क्यां तै चिंता कर रही है? तो एक बार कह दी ना, ब्याह होगा ना मेरा, तेरे तै होगा, नहीं ब्याह कोनी हो किसी के लिए। चिंता तो मैं साची कर रही हूँ, या ही बात मैं थारे तै आके कहूँ कि मेरे घर आळे मेरे रिश्ता करे हैं और उनके सामने बोलण की हिम्मत मेरे में कोनी। फिर तम के करो, तमने चिंता ना होवे की? चिंता तो हो जा। ये मेरी बात सुन, बतेरे छो मार ली तू, मन्नै बेरा तेरा गुस्सा ठंडा नू ना होवे। तो क्यूकर होवेगा? तेरे तै ठंडा प्याणा पड़ेगा थोड़ा, तो ठंडी होगी तू। मन्नै कोनी ठंडा की जरूरत, मन्नै ही ब्याह करना है। के तो मेरे तै ब्याह कर लो। अरे कर लूंगा ब्याह, जब तक ठीक है जी ने, ब्याह तेरे गेला होगा, नहीं किसी गेला कोनी हो, बस। पक्की बात सै ना? पक्की हो ली। ठीक सै। इब हंस के दिखा, हंस के दिखा दे। तू हंसण तो लाग री। या बढ़िया बात है कि हंसाणी हो तो भी मारोगे अर रुवाणी हो तो भी थप्पड़ मारोगे। तो टाबरां आली हरकत छोड़ां कोन्या। चाल, खड़ी हो ले। मेरा फोन कड़ै है? तेरा फोन बैग में पड़्या है। आहो। या तो छोटी सी सै, बेरा ना कद बधेगी। अर या पाकगी। के बेरा इनका आप टिक्के लाऊं सूं। भाभी, राम राम। राम राम स्याणा, राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक, थारी सुणाओ। बस बढ़िया। वो न्यू कहूँ था, कित गए भाई साहब? वो तो बाहर जा रहे होंगे, के प्लाट में गए होंगे। बेरा ना, मैं तो आऊँ जिद पावै ही कोनी। इसा ए काम सै, तमने बेरा सै। के बेरा कित राखै है, तू जाणै। राखण नै तो के मैं भीतर राखूं हूँ। मन्नै के बेरा भीतर बड़ रह्या हो तो, और बेरा ही मन्नै। ना, ना, भीतर तो तमने बेरा कोनी। अच्छा, न्यू कहूँ था। हाँ। वो छोरे के रिश्ते खातर आया था मैं तो। रिश्ता कर दिया स्याणा। कर दिया? और? अच्छा, बताई भी कोनी? ये बता देंगे, तड़के पीले चावल करांगे, सारयां नै बतावांगे। हैं? चलो, ये मन्नै के बेरा? मैं तो मखा ले बढ़िया परिवार है, सुथरा बाळक सै, और दोनों बाळकां की जोड़ी सही मिलै है। चाल ले, मखा पूछ ल्यां, कर ल्यां बात। भाई नै जोड़ी सुथरी मिलाई सै, अच्छी पढ़ी लिखी छोरी सै, डॉक्टरनी का कोर्स करै सै, और न्यू कह बढ़िया खानदान सै, एक नंबर का काम हो गया। चलो, बढ़िया बात सै, रिश्ता बण्या चाहिए। ना स्याणा, रिश्ता बण गया और खूब बढ़िया बण गया। और माँ बाप का यो फर्ज हो है, स्याणे बाळक हो जां नै, जद न्यू कह्या करें हैं ब्याह देणे, तो उसमें इज्जत बणी बनाई रह जाए। हाँ, या बात तो सही। आजकल बखत खराब है। खराब बताओ, कॉलेजां में जा सै, जगह जगह सुणां, आज बोल्या उड़ै न्यू होगी, न्यू होगी। और स्याणा बाळक हो जाए ना, माँ बाप नै बहुत चिंता हो जाए स्याणा। जिद्दे तो, हाँ। चिंता तो होए है। और फिर न्यू कह दियो, बखत खराब है। बखत खराब कोनी, सोच खराब है अपणी। देखो, वाए बात सै, न्यू कह्या करें हैं, दुनिया कदे तै चालदी आवै सै, या कहावत तो के जा थोड़ी गी, हाँ। बखत का नाम लेंगे। बस नाम में लिया जा है। फिर एक बात और सै, म्हारे तो टिंगर बेरा ना मुंह ठंडा के सूता सै। अनाड़ी, ना, अनाड़ी भी तो नहीं नाटे थे के रिश्ते खातर। अनाड़ी तो शुरू तै है यो, आज के न्यारा है। न्यू कह, 4-5 साल बोल्या के तावळ सै, 30 साल का खागड़ हो जाएगा, बता, कुण ब्याह होगा पाछै इसनै? बावळा हो रह्या है। हाँ। ईब तो यो शर्टां सीख जाएगा। हाँ। नहीं हांडेगा मलंग पाछै यो न्यू ए। ना, यो तो करी गया करण करण। कहता हलवाई कुण सा घाट था, न्यू ल्या इब्बे तावळा लपेट दूंगा। बढ़िया करया, बढ़िया करया। और के? और जितना जल्दी हो जा ना, हाँ। उतना कर लियो इब। ना, कर ल्यां के, मैं तो इब टोम ठेकरी की तैयारी ब्यारी करूँ हूँ। क्यों? आज जांगी, बाजार में जांगी। आजकल सै ना, भाईचारा कोई किसे का कोनी, भाईचारा में तो बिजकी लाग ज्या है। देख स्याणा, मैं तो या बात अच्छी कहूँ कोनी, देख, मैं तो या कहा करूँ हूँ, जो आपां ठीक सै ना तो जग ठीक सै। और भाईचारे की रही बात, इब थारी इज्जत हम ही करांगे तो ताम ही नहीं करो के? कोनी, या सोच किसे किसे की है, सबकी कोनी है। ना हो चाहे, मेरे मन में तो या बात सै कोनी, जो पड़ोसी न्याऊ हो सैं, घर आळे न्याऊ हो सैं, मैं न्याऊ काम करूंगी ना तो तम मेरे तै डबल न्याऊ करोगे। भाभी, तेरी सोच तो न्यारी है सब तै। ठीक है। कहा करें, चलो चाय पाणी पी लियो, आजो। ना ही, मैं तो जाऊँ हूँ। भाई साहब आवैं तो बता दिए, न्यू कह प्रीतम आया था। अच्छा, इसका मतलब भाई साहब हों तो चाय पीवै और भाभी तो चाय कोनी पीवै। अरे नहीं, कड़े तो काम लाग रही थी, क्यों काम नै थकावै है? मेरी सुण, ताम भी काम छोड़ के आए होगे, ताम क्यों हांडोगा? मैं तो काम आया था मेरे, हाँ। वो काम बणे लिया। कोई बात ठीक, फिर कोई यहाँ पी लेंगे चाय। ठीक सै तो। थारी मर्जी है। चल लो, हाँ। सच्ची है, शर्म आळे माणस की तो न्यारी बात हो है। मर्द माणस घरां हो ना तो बैठ के चाय पी ले, और लुगाई धोरै बैठ्या भूंडा लाग्या करै है। बहुत बढ़िया सोच ले रहा है। किन्नै गई? घर ही कोनी पावै लुगाई। जाण नै के विदेश जाऊं थी, उरै ए सूं। विदेश? बैठ। बैठ। के बात होगी? तरत पी के आ रहे हो के? ना, नहा के आया सूं। नहा के आवे नै तो मन्नै तेरे में के बास ना आवै ही। क्यों? क्यों? अरे हाँ, तो सड़न लाग रहे, थोड़े घणे तो शर्मा ल्यो ही। आवै सै, मैं काली साबण लगा रखी सै। एक बात बता, तू न्यू 24 घंटा रह कड़ै सै? कॉलेज में तो आई हूँ, एडमिशन तो मैंने तो करवाया था। तेरा कॉलेज नै भट्ठो बैठा दियो। क्यों? क्यों? कॉलेज नै क्या कर दिया? एडमिशन तो नू लिया था कि पढ़ लिख के कामयाब हो जाऊंगी। तू कामयाब? एक तो मन्ने कर दियो कामयाब। पहलां तो मेरे ते दूर रह के बात करो। क्यों, लुगाई कोनी मेरी तू? तो लुगाई तो हूँ, दारू पी के आण की किसने कही थी? दीवार तै परे रहेगी तू। एक तो मेरी बात सुन, मेरे माँ बाप सैं ना, उन्हें तो न्यारा कर दिया। मन्ने क्यों न्यारा कर दिया? अपणा लखणा सिर न्यारा होया ही। तेरी कमी में होया सै। मेरे में के कमी थी? आच्छी भली रोटी दिया करती, मेरे कॉलेज में जाण की सुहाण ना थी उनके। ये कॉलेज में जाण का दिन सै तेरा? दो दो बालकां की माँ हो रही सै तू। अच्छा, हाँ। कित से लिख राखी है या बात कि दो बालकां की माँ कॉलेज में ना जाया करे? वा तो घर क्यां ने टेम ते पहलां ब्याह दी, बालक तगाजे ते हो गए, मैं के बूढ़ी होगी इब्बे? हाँ, जामदी ब्याह दी थी तन्ने। 18 ही साल की हुई थी, थारे ब्याही आई जब। अरे तेरे दुख में के सै, दोनों बालक सैं, वे तो तन्ने तेरी माँ कन छोड़ राख्या सै, हैं? अर न्यू कह बोले, मैं बैग टांग के कॉलेज में जाऊंगी। एक बात बता, सही कहण लाग रहा है, मन्ने मेरे दुख में ही छोड़ने पड़े। क्यों, तेरे माँ बाप तो उन बालकां ने राखे ना थे, तो मेरे माँ बाप उनने पाल देंगे? तेरे क्या आट लाग रही है? तेरे घर ती खर्चा जावे है के उनका? हाँ, मेरे माँ बाप ने खारा लागे था बे, पोता पोती कहन खारा लागे सैं। किसे ने खारे कोन लागते, पर तेरे माँ बाप ने वे अच्छे भी कोन लागे कदे। अच्छे लागे। मेरा है, तेरी माँ दो टूक ना दिया करती उन बालकां ने, जब बे मार के भजा देती। भजा दे, तेरी आजादी खातर छोड़ राख्या तन्ने, अब मैं खुली घूमूंगी। ओहो, फिर मेरी आजादी अच्छी तो बात सै कि पढ़न लिखण लाग रही हूँ, और मेरे माँ बाप ने भी नू सोची, ले छोरी के छोटी उम्र में फोड़ तो दिए थे, ईब तो उसने पढ़ लेने दो कम से कम। ईब उसने लेक्चरर लगा दो। लाग गई ना तो तेरा ही ढूंढ सुधर जाएगा। देखिए इसकी हालत ही, लिपाई भी ना करवा राखी, ईंटां के सफेदी मार राखी है। बढ़िया घर था उड़ै तो, लेकिन मन्ने आड़े लेके आई, न्यू बोली न्यारी रह जाऊंगी मैं। तन्ने तो ताजमहल बनवा राख्या था, है ने? मन्ने? तेरा बाप तो ठीक था घर म्हारा। रहण दे ने। हाँ। मूत पीण तै कदे फुर्सत मिलती हो, जब ताजमहल बनवा। तेरे गम में। मैं तो छोड़ के भाज गई तने, मेरे गम में पीवे है तू। छोड़ के आज नहीं तो तड़के भाज गया तो दिखे सै। फिर दिखण लाग जा, तू ही चला जा ना फिर। क्या खातर मेरी गैल पड़ रहा है? मैं कड़े भाजूं? कड़े भाजूं? हैं? क्या खातर आया था फिर मेरी गैल? नाट जावे कि मैं तो मेरे माँ बाप धोरै रहूंगा, क्यों ना रहा? जब तो तने किमे न किमे अमी लागी मेरे में कि हाँ ले तेरी गैल चाल पड़ूंगा शाणी। हाँ, तू ही सै वा कटरीना, अमी लागी तेरे में। मैं तो मेरी माँ ने जामी ए कटरीना थी, तेरा थोबड़ा देख ले ना एक बै। मेरी बात सुन, आड़े ल्या के गेर दिया, बोई में तो टूक कोन पाऊं। पड़ा रह फिर, अरे तो रोटी पो के भी कोना दूं। ना तू बात सुन ले। सुन राखी है तेरी। इस लुगाई ने बर्बाद कर दिया भाई, न्यू मार के छोड़ेगी। के करे है? किमे कोन करती, तमने याद करूँ थी। अरे तू जद्दे तो मेरी हिचकी कोन रुकदी, याद करे तू। और के, हिचकी के मैं रुकण दूँ हूँ? तमने बेरा 24 घंटे याद करे जाऊँ। अरे याद तो मैं भी करूँ, पर के करूँ, घर क्यां तै लुक में फोन करना पड़ा मन्ने तो। क्यों? तुम छोरे होके भी घर क्यां तै इतने डरण लाग रहे, और मैं छोरी होके भी कोना डरती। डार्लिंग, समझा कर तू। मैं तो समझ रही हूँ, तम मैं कोनी समझदे, बस मेरी फीलिंग ने। अरे बस या बात ना कहो, खून का पानी कर दिया तन्ने तो। रहण दो बस, घणा पानी ना मारो। हाँ, मैं चलाऊँ बड़ा सबमर्सिबल, नलका लगा रख्या मन्ने तो। और के, लगाए रख्या तमने तो। हाँ, बाल्टी भर भर मारण लाग रहे हो कति। हाँ, सुन, रोटी खा ली के तन्ने? आहो, रोटी खा ली बस। मन्ने तो ना खाई है, भूख ना लागदी। क्यों, रोटी क्यों ना खाते? मरणा दिखे है के? नू कर, तू व्हाट्सएप पे फोटो भेज दे तेरे तावली, तेरे देखे बिना मेरे भूख कोन लागदी। ठीक सै। भेज दे, ठीक सै नहीं। अरे, के मट मट लग रहा है तू? अरे मिलाओ थोड़ी बार में भाई। बैठा हो, ये भाई, सारी बात सुन ली तेरी मैं। दांत पाड़े थे मेरे स्यामी, हैं? माँ, के बात है? थप्पड़ क्यों मारे मेरे? सोण ना देती मन्ने। हाँ रे, सोण के लक्षण सैं के तेरे? आधी रात हो रही है, फोन में तू पट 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 लग रहा है। किससे बतलावै था? किससे बतलाऊं था? यार दोस्त से बतलाऊं था। कापी लेनी तड़के उसकी, काम कोन कर रहा। मेरी सुन, इसा तो तू सै अर इसे तेरे यार लग गए मन्ने। मन्ने यार का नाम बता, मैं उसकी माँ ने भी कहूंगी। ये सोवै कोनी मैं रात तू। एक चोटा हो गया मन्ने सुणदी। मैं छोरा दब गया के? मैं तो ज्यादा ही सूं। हाँ, दब गया, होट पटा में दबूं था। ना दबे तो कोनी है, तो जचा है मेरे। फिर तेरे हो रहा है केस, पहले तो न्यू बता मन्ने। तू उन गलुंडी मारी रखे से, ना किसे ते बोले, ना किसे ते बतलावे। बात सब बता बेटा मन्ने। किमे बात कोनी माँ। मैं तेरी माँ सूं। ना, बस रहण दे। मैं थमने नाट्या था, मेरा रिश्ता ना करो। मेरा भी जी कोनी करदा, बस बात। अच्छा, इसका मतलब रिश्ते तै नाटां थे। हाँ। और तू यारां ने बतावे से, भाई मैं ब्याह कोनी करवाऊं। वो तो आवेंगे तेरे ब्याह में और खर्चा लावेंगे मेरे चांद, कदे राजी हो रहा हो तू। उनने साफ नू कह दी, बोल्या भाई, इबे रिश्ता ना करवा तू, डट जा, पढ़ाई थक जाएगी तेरी, दिमाग पट जाएगा तेरा। अच्छा, इतने ज्ञानी सो है, माँ बाप तै बढ़ के होगे वो हैं, और उनकी तू मानेगा, हरामी फतूर सा न्यू ही बका सा है। माँ, थामने फतूर कोनी बतांदा मैं। और? बस ठीक से, थाम ना ए समझो तो के समझाऊं थामने? थारा मैं खातर तो खूब समझू हूँ, इतनी बालक कोनी मैं, समझे ना? मैं तेरे पैदा कोनी हो रही, तू मेरे पैदा हो रहा है। और जिस राही चल रहा है ना तू, छोरा, मैं तेरे बाप ने बता दूंगी, मन्ने कोई रातू फोन मिलावे हो, किसके न मिलावे से, फिर क्या बढ़ेगा तेरा, फोन खोस लेगा। थाम एक काम करियो, मेरा फोन चेक कर लियो, अरे खोस लियो फोन, मन्ने फोन तो करना भी के सही। फोन चेक कर लिए, मन्ने के बेरा इस चेक का, के घी का बिलोना थोड़ा है, सब न्यू देख लूंगी, इसका लूणी लाग रही है। हाँ, ऐसा टंगी करना है। और क्या करो तो ये? थाम तो जमा गेल्ला पड़ गए मेरे, एक भी बात ना मानते। अच्छा, बात मानूंगी तेरी सारी। सुन मेरी कान खोल के बात, बोल बाला सो जिए। और जे मन्ने इबकाल बोलदा सुन गया, तो देखे से के घेसड़ा, तेरे गट्ट्यां तोड़ करूंगी, बेरा कोनी। करे सड़, हाँ, इसने ला ले। मिलाऊं, 2 मिनट में, 2 मिनट में मिलाऊं। ओ, ये मन्ने दे लिया, मन्ने दे। ना, काम आ रहा माँ, काम याद करना तेरे को, तने बेरा क्लास लग गई मेरी एक्स्ट्रा। क्लास तो मैं ला दूंगी तेरी, मन्ने बोलदा सुन गया इबकाल। ठीक से। रुक जा रे। ले भाई, पूली और बिक जा ना, तो सही हो जाए। पूली तो बड़ी पड़ी है। सोनू। चाचा राम राम। राम राम। पूली चाहिए थी, बेचे है के तैं? ओहो, मौज कर दी चाचा यार। हैं? इब्बे जिकरा कर रहा था। मैं ये उठ जा ना, रोज खागड़ झोटे आया किन खिंडाए जा हिंड ने। ले लो आपने जरूरत से चाचा। बेरा डांगर तो खूब राख्या करता तू, इब के बात होगी? आपने के बेरा कोनी चाचा, एकला आदमी मैं। अच्छा, वो बहू वाली इतने कोनी बात बनी इसके? कित बनी चाचा, वा तो जमा नाक कटा गई, काला मुंह कर गई मेरा तो। न्यू कड़ गई भाई वा? इब के बता सका चाचा, छोरा से उसने पढ़ाण लाग रहा हूँ। रोटी पानी पड़े सवेरे उठ के। टाबर कहे थे, एक का था के छोरा? एक के छोरा है, आठवीं में हो गया। ओ तेरी। गई ने भी कई दिन हो गए तो। मन्ने तो सारा तलाश बिठा रखा। अच्छा, एक दिन एक यार दोस्त था, उसने ब्याणी देखी। मखा बस जिस दिन मेरा फंस गई ना, साली ने काटूंगा। कड़ा 5-6 साल होगी, कड़ा। कितने कितने पावेगी चाचा, कदे न कदे तो। पा जाई तो के बेरा ही कड़ा वा ब्याह थ्या दी होगी। उनका माँ बापां ने के बेरा पूछी कोनी है? ना कोनी, ओड़े भी जा मैं कहबे। वो के बताऊं है? वे नो हमने कोनी बेरा बोले। ओ तेरी का, यो तो भाई सारा ही नहीं होण लगी के बे। कित्ते जाले भाई घर के लिए यो काम हो रहा। हर गाम में किते न किते बेरा कोनी, दो दो तीन तीन चार चार टाबरां छोड़ छोड़ चली जाए। के हो गया ऐसा? औरां का तो बेरा कोनी चाचा, मेरे गेली तो बुरी बनाएगी। मेरे घर में क्या की कमी थी, तै तो दिन रात देख्या करदा। कमी तो कोनी थी, फिर भी उठे जाके ने एक बार जड़े ब्याह रख्या था तू, उसके माँ बाप ते बात करे, न्यू कह आज की बात कोनी, के तो मेरा और किन्ने किते घलवा दे कोई शायद तो थारे रिश्तेदारी में। चाचा हाथ जोड़ूं, इसी लुगाई के मैं आग भी कोनी लगाऊं। एक के बकर राखिन पछता रहा हूँ मैं तो। अच्छा। अपना छोरा हो रहा है, तेला पोता गाभरू, उसने पालूंगा बस। फिर तो भाई भूलने में फायदा है अपना और। अरे वो के मुंह लेकिन जाऊं चाचा, वो के रिश्तेदारी ना, ना, जाए उड़े। कोनी बेरा। बेइज्जती है जाणम भी। वा मेरी सासू तो कहती, हाँ। बोले, "छोरा नू उरे भेज दे, वा पढ़ाई देंगे।" मखा ना, मेरा छोरा नू मैं आप पाल दूंगा। चलो ठीक सही है, पूली ठुआ दूंगा मैं और बातां बता दी। बातां हो रहा चाचा, तू घर का आदमी है, किमे दे वो दे दिए, मैं तो तंग हो गया। ना, जो गाम में भाव से वो दे देंगे। और दो खोला थी, एक तो बेच दी मैंने, एक और रह रही है, वा भी ले जाइए। ये दूध दाध कितना? दूध दाध बढ़िया दूध है, अच्छा। बढ़िया करने की से। क्यों नो है, सवेरे छोरन छोड़ के लाऊं, सन ने ल्याऊं उसने, फिर पढ़ाई का काम भी हो जाए, घर के काम ही इतने हो जाए। अच्छा। चल ठीक सही, तो मेरे ख्याल आज तो कोनी, तड़का ठा के ले जा। ले जाइए, ट्रैक्टर ले आइए और ना ले जाइए। चलो ठीक से तो, हाँ? ठीक है, अच्छा, राम राम। यो काम भी ठीक हो गया भाई, इनकी भी संभाल खत्म होगी, नहीं रोज डांगर खिंडाया करते। बाबू। हाँ। ले फिर मैं बाजार कान जा आऊंगा, वो रुपये दे दे, वो सामान भी तो लेना से। अरे। तैयार है, हाँ। बाजार कने जाइए, देख, ये किस किस के रह रहे हैं? नाम नूम लिख के ने भेजो भाई, किसके हैं ये? माँ, ये तो खाली धरे सैं, मन्नै कार्ड तो न्यू छोड़ राखे थे। अक वो आ जाए, आपका यार वासन बांट्या, तोप का मुंह करी हांडै है, अर सांझ का जा कर रहा है वो। तू ऊंचा ना बोल, ताम याद कर लियो, और पाछै न्यू कहा करें हैं, होड़ में आओगे ने, जब दोहराले रह जाएंगे। मेरे तो जितने यार बास थे ने, और मेरे मिलणिये थे, मैं सारा ने कार्ड दिया। ये उस छोटले के रह रहे सैं, सुन गी मेरी बात, और वो सै कित, काल का दिखे ना है, और तोपर बरगा मुंह करी हांडै है। आ जाएगा। तोपर बरगा तो करी हांडी जा कोई। ले भाई, ये पीसे कहता तू, उस सुनार के भी दे आइए, थोड़े बहुत टेंट आले ताईं, हलवाई ताईं दे आइए। और जो सामान आणा है रसोई का, वो सारा ले आइए। रसोई वाला के हो था, जो हलवाई ने लिख राखे, वो सारा ल्याणा पड़ेगा। अरे, मन्ने भी दियो किमे पीसे, 5-10 हजार का। मैं पाछै बचांगे तो देख लेंगे। अरे, बैंक में दौड़ ले। हैं? ये कौन है? हैं? अरे बाबू। वा फोटो दिखाओ, दे वा तो कोनी है। वा छोरी तो कोनी। अरे तू किस तरह चला गया इनके घर ने? या उसका मामा मुमा ही तो ना है। मन्ने के बेरा कौन सा है? अरे बेटा। अरे बताओ भी किमे, सुणना हो रहा है। तो बोलण तो कैसे दे? हाँ बोल, बता, तेरा ले बता। मैं इससे प्यार करया करदा और हमने ब्याह कर लिया। अरे, ये रात तू फोन चाले थे, जब इससे तो चाले थे के? के कहा था? मेरे यार बास के फोन सैं, our new वो इब्बे ब्याह ना करवाइए। या तैयार खड़ी थी के? मेरे जी में तो इसी आवै थी, घेटी में उसके इब्बे मार दूं। हाँ भाई। दुश्मन है, यो दिन दिखाण खातर जाम्या था ये तू। सुन माँ, मैं थामने पहला नाट्या था, मेरा ब्याह ना मांडियो। अरे तू न्यू मुंह फूक दे, अक मैं और छोरी ने चाहूं सूं, तू हैं? न्यू कहा था, मैं नौकरी लागूंगा, पाछे ब्याह करवाऊंगा। लाग गया नौकरी में, बन गया लेफ्टिनेंट। हमने सारा ने गोली दे दे जहर की, मर जांदे हम, फिर लिया हुआ ब्याह की। अरे कम से कम नू तो देख लेना तेरा बाप की के इज्जत सै। और सब किमे काम हो लिया, गोद भराई हो ली, हलवाई हो ली, टेंट आला हो लिया, हैं? बाबू, जो मन्ने करणा था ना, वो कर लिया। इब थम देखो, के करोगे आगे? अरे आगे के करांगे इबे? किमे करण जोगे छोटे हैं कितने? अगले ने के जवाब दूंगा मैं? के बनेगा हमारा गेली? जवाब के देणा है? भाज के तो पायां पड़ना पड़ेगा, ठीक है? और इसकी इज्जत के आड़े झंडे टांग दो। और वो छोड़ देंगे हम दोनों, अगले की इज्जत कोनी, उनकी बेटी घर में बैठी। ठीक सै बाबू, और वा छोरी ना इस गाम में ब्याही आओगी। किसी बात करे सो के? टीका आड़े करके जा रहे थे, सारा काम आड़े करके गए हैं, किसके ब्याह देगा? हाँ बेटा, रिश्ते जोड़ने हैं ना, हंसी खेल कोनी। सात पीढ़ी की नीम बांधी जा है, और माणस का जबान हो है, जबान ही नहीं रही ने, तो माधो राज साहब ही के। माँ, रोई किम्मा कोनी हो, ठीक सै, इज्जत का बट्टा लगा इसने। बात सुणे, मेरा और मेरे बाबू की इज्जत वाहे सै, हमने चाहे किम्मा करना पड़ो। और जब सतीश का छोरा सै ना। कोनी बेटा, वा इज्जत कोनी, आज इज्जत। मर क्यों नहीं गया तू? हैं? पैदा होंदी है, हरामखोर, तने जमा भी नहीं सोची माँ बाप की। बाबू, ठीक सै। बेटा, मन्ने न्यू नहीं बेरा था, यो दूध तो न्यू न जाओगा। अरे, इस दिन खातर जाम्या था के म्हारी ना मानना तू, फिर यो कर्म क्यों करया बेटा तने? उनका फोन आण लग रहा है उनका। आवेंगे उनके फोन तो भाई, अगले सारी तैयारी करी बैठे हैं। ए भगवान, भाई किते धरती माता पाट जाए। इस घर का भीतर, बाबू, इस घर का भीतर रहिए, और घर तै बाहर लिकड़ना चाहिए गेट तै, ठीक सै ना, बता दूं। ठीक सै। हाँ, घेटी काट, आकड़ में ना चल ले, हाँ, ना भीतर आके काटूंगा। आज समझ में आई स्याणा तेरी बात, तम ठीक कह्या करदे, इसने इतना लड़ावा ना, लड़ावा ना, यो काला नाग सै, अरे वाकई में काला नाग लिकड़या जी हो। ठीक सै माँ, क्यों छोटी छोटी बात करण लाग रही सै? अरे इसका थोबड़ा तो मैंने उसे दिन देख लिया था, जिस दिन यो रिश्ता पक्का होया, यो नाटक थाड़ा पड़या पड़या। हाँ। बेटा, छोटी बात कोनी है, आज परबत तै बाहर हो रही है, माँ बाप मुंह दिखाण लायक कोनी, कर्म तो करया है बेटा ने, और शर्माणा पड़ेगा हमने। माँ। न्यू बता के तो हम रिश्तेदारियां ने कहांगे, अर के उन जिनके कार्ड पहुंचा रखे उनने के जवाब देंगे? सब ने जवाब देंगे, ठीक सै। इज्जत पिट ली जो पिटनी थी, बाकी उसने कह दे भीतर ना होके। हमने तो कोई कोवा जोहड़ भी ना उठते। कह के दी। निरभाग ने दिन दिखाया, देख। कह दी, खूब कही बेटा। ठीक है, इन कार्डा का तो आग लगा दे, अर ये पैसे ठा के धर दे। लागी बेटा आग। इन्हें तो आपे आग लागी भाई, उन्हें काम ही ऐसा कर दिया। बोल, घर तै बाहर लिकड़ने जोगे कोनी। इसतै अच्छा तो एक्सीडेंट होके मर जाए ना, सबर आ जाए यार। अरे इस बात तो मैं सोचूं, मैं ना जाऊं, हर बात रह जाऊं, अरे वो ठीक थी बेटा, इसी बात। बस तू रोवे ना बस। हाँ। रोने तै किमे हासिल कोनी हो, सुन गी। इसने तो जो करना था, पाला कर दिया। इब देखनी पड़ेगी भाई, उन दोनों फोन फान कर दे किमे। कर दूंगा फोन। चल आराम तै बैठ जा ना, तेरा बीपी लो हो जाएगा, मन्ने बेरा सै। हो गया बीपी लो भाई मेरा तो। मेरा भाग पैदा होया था उसे दिन। पढ़ाएगा के? भीतर भी पानी चढ़ गई लुगावड़ी। ना कि टंकी में चून पता नहीं भी कोन्या। न चक्कू। एक फोन करे। डट जा। ठा ले। बंद बताओ से। या कड़ गई बुढ़ानी दिन से बे। तो लुगाई ने भाई भट्ठा गोल कर दिया। क्या ही दिन का कोन छोड़्या। रे, अगर दुख के मारे तेरा सहारा लिया था, तू भी साथ कोन दे। किना गई? बंदे, मेरे ख्याल में तो काकर काढ़ गई था। ये भी के इलाज हो सो मेरा। बोल, घर ते काढ़ दिया, माँ बाप ते अलग कर दिया, और टाबरां ने भी लेगी। न्यू बोली, मेरे माँ बाप कन पढ़ाऊंगी और मैं कॉलेज में जाऊंगी। बता, ये कोई नहीं, चलो, आज कोन्या। अरे, तू भी क्यों जा सै? बात हो गई, छोड़ गई। आजा। ए बहू रानी, बैठी हो, दोपहरा हो रहा है, टाइम देख्या करो। ढंग तै सोण भी कोन दी। छिकी कोन रात ने सो के? खड़ी होके काम कर ले, और वो चा धरी है चूल्हे, वा पी ले। काम? और मैं कर लूं? क्यों, के बात है? ठीक सै, पहले तो बैठ जाओ। बैठण का टाइम कड़े सै, दाल डोकिया करूंगी। और खड़ी होके बेटा काम कर, काम बिना किमी कोनी है। सब तै पहले उठते ही तो मैं गरम पानी पिया करूं। अच्छा। पहले मन्ने गरम पानी ल्या के दो। उसके बाद मैं चाय पीऊंगी। अच्छा। और फिर मेरा नहाण खातर गरम पानी कर दो। मैं नहा लूंगी। हाँ, कपड़े मैं मेरे धो सकूँ हूँ, उसके बाद प्रेस तो तब मैंने करनी पड़ेगी। अच्छा। फिर मेरा नहाए बाद खाना डाल दियो। अच्छा। मैं खाना खा लूंगी, फिर सोचूंगी कि मैंने के काम करना है। और किमें? ना, बस इतना कर दियो, बहुत है। इब मेरी सुन तू, पानी गरम करूंगी मैं, वो सोना गिलास में ल्याऊंगी, चांदी के गिलास में, और फिर खाना खागी, वा थाली क्यां की होनी चाहिए, पीतल की, सोने की, बताओ ना। किसी बात करण लाग रही है माँ तू? सोने चांदी के गिलास में पानी कौन पिया करे? और बाकी पी तो मैं लूँ, सुनार के जाओगे उसमें टेम लाग जाएगा। तो नू करो, जिसे थारे घर में है ना, उसे ही में ल्या दो। म्हारे घर में तो सब किमी है, तू बात करे है ना, उस बात पे कहूँ, तू सै के चीज और के ल्याई सै तू? क्यों, चाहे किम्मे ना ल्याई हूँ। अच्छा। थारे बेटे के ब्याही आगी ना। अच्छा। और अगले ने बेरा था कि मेरी के के डिमांड है ब्याह तै पहला, और बूझ के देख लियो। तने बेटे ने देख्या के? मन्ने के बेरा के देख्या, वो अगले पे बूझो कि उसने मेरे में के देख्या। अच्छा। और किमे ने किमे देख्या होगा ना, जब वह अगला ब्याह के लिए आया है। तो उसने देख्या होगा ना, तो ये डिमांड पूरी तेरी वो ही करेगा। मेरी को लागे तलाकण और अपनी सासू पकड़ के चुंडा और गाल में मारूंगी। पहली बात तो मुंह ने संभाल के बोलो मेरा। अगली रीचा करे, काल की गादड़ी। हाथ ना लगा दिए माँ। मती रे। ना तो है ने, जेल में पा पीटोगे सारा कुणबा के, तो शाणी बन रही हो। ये ढाल की जेलें दिखाया करे हैं। तो दिखा सको ना जेलें। हाँ। इतना तो बेरा होगा के तो मैं कहूँ जुगर कर लो, मेरी ओर ती माँ करो और चाहे बेटा करो। अच्छा। मन्ने उनते कोई मतलब ना है। थोड़ी नीची आवाज में बात करे, आई ने 2 दिन होए हैं तने, और जांदी पां दिखेंगे, बेरा है कोनी। आई ने 2 दिन हो गए ने, जांदी के पां मेरे तो बेरा ना तने दिखेंगे कि ना दिखेंगे, पर तेरे पैर जिप्सी में लटकते जरूर दिखा दूंगी। तेरे माँ बाप के तो लटकाया ही होगी, इसी तार तो उरे करवाओगी। और रही बात जेल की और जिप्सी की, वो तो टाइम बताओगा, कदे राजी हो रही हो। तेरे वर्गी लाल मुंह वाली छोरी घणी देखी है मैं। घणी ए देख ली ने। हाँ, घणी देख ली। तो एक मन्ने और देख ले, वे शायद मेरे वर्गी ना देखी होंगी। ए बेटी, यो खानाबदोश, ये सीख के इसके। माँ, मैं न्यू कहूँ, इब भी लिमिट में रह के बोल ले। तेरी इज्जत न्यू करूँ हूँ, तेरे बेटे के ब्याही आगी ना, तेरे वर्गी तो मैं मेरे पैर की जूती भी ना मानूं। ओ, कसूती इज्जत कर दी भाई, पैर की जूती वर्गी मैं सूं। फिर तो घणे बड़े घर की है तू तो, हैं? ए, नास जा सत्यानाश तेरा। मन्ने जो जो काम कही है ना, वे कर दे जाके। बोलण का भी लक्षण है कि ना? बोले, मेरी माँ न्यू है, न्यू है। इकी माँ में ना किम्मे, बोलण बोलण की है बस। पर इन्ने नू ना बेरा कि मैं के के कर सकूं हूँ इनका। सोण और ना दी, नींद और खराब कर दी। ल्या दे पाणी। ठीक कही थी किसे ने, करम फूटे तो न्यू फूटे। खानदान का बालक तो न्यारा है, उसे यो आया गया डंगा, आके नाटे रोब जमावा है। के रामायण पढ़ण लाग रही है? किसी रामायण पढ़ूं हूँ, कुर्ता नीचा ठीक करो। कोई ना, कुर्ता ठीक हो जा, ले। न्यू करे। हाँ। मंडी में गया था। हाँ। और वो चप्पल कद्दू आए थे। अच्छा। बढ़िया दे दे, न्यू बढ़िया सब्जी बना ले, बहुत महंगा भाव आए हैं। किसने बहुड़िया कह सै? या तो मेरी सासू सै। के बात है? बेड पे बैठी बैठी हुक्म चलाओ सै, बस गरम पानी करके दे और मेरा खाना डालिए, फिर मेरे कपड़े धोइए, मेरी प्रेस करिए। या तो पहले ही दिक्कत थी, नरभाग ने सोची कोनी किम्मे भी। हाँ, ठीक सै। खानदानी बहू की बाल। मैं सुण्या ही, अर उसने कह्या ही दो चार, अर के असर सै, न्यू कह सै, जेल में कामड़ियां में के देखोगे, झिपड़ी में पां लटकते जांगे, इतनी मुंह टूटोड़ी, अर इनका बेरा है, उसन के इज्जत ओ थोड़ी हो स्याणा। फिर क्यां ने माथा मारे थी, जब इसी है तो माँ बाप के संस्कार तो देवड़े सैं कोनी। आग तो लग है देही में। मेरे मन की तो काढूं कह के और करूं भी के, चारा भी के और मेरा। चारा यो सै, हाँ। अपना चुप रहण में ठीक सै। डाल की नरभाग सै ना, किम्मे कोन सोचे। किम्मे और ही है, अपना सब्जी तो तामी चीरो, मैं थाली ल्या के दूं सूं तामने, ल्यो। ठीक सै, और मैं मन दे दे, मैं ओके। ये दिन दिखाने लगना, कितने मन बेरा है। बस, मैं रोटड़ी घाल ल्यूं सै ना, आप ही नहीं करना पड़ेगा, हड्डी सीजेगा बस, ठीक सै, जो मुकद्दर में लिखी सै ना, वो भोगनी पड़ेगी, के और वही। मुकद्दर में तो ठंड दाल लिखवा दी, रेल के कोई टक्कर मारेगा तो मरेगा, इन्हें तो वा कर दी म्हारे गेली। सुन गई? मेरी सुनो, वाह बात है, ज्यादा कहांगे तो के यो काम करके दिखा देगी, या यो और बाकी रह रहा है। मुंह ना लागे इसके, ना लागण दे। सुन गई मेरी बात? मैं ठीक इसका आगा का काम क्यूकर करूंगी? मुंह तो कोन लागूं। भाई, ये घर में रहना, न्यू बताओ तामी। इसने मैं रोटी बटेवणी क्यूकर दूंगी, बेड के ऊपर है। कोई ना, दूसरी बहू आ जाए, फिर देख लिए। सुन गई मेरी बात? हाँ, इतना बोल रहे ना, चुप रहने में भलाई है। आजकल जमाना तन्ने बेरा है, या तो न्यू कह्या करें, सींगी माटी ठा होगी। स्याणा, इसकी तो देखी जाएगी। वो छोरी भी आण की कहती आज मंजू। अशोक जा तो रहा है, लिया हुआ, के दिक्कत सै? और के, किमी तो आधा तो कटेगा कलेश। ठीक सै, चक्कू ल्या दे, रोटियां नै वार हो सै। मैं तो पूरे रंग चा ठीक सै, म्हारे हो रहे हैं रंग चा, खूब हो गए। राम राम बाबू। राम राम बेटा, आ गई। माँ राम राम। राम राम। लंबी उम्र। लाग रहे हो? के करां थे बेटा? कर्मां ने रोवां हैं अपने ने, और के करें थे? भुगतां म्हारे करोड़े खोटे। और तू ठीक सै ने? हाँ, ठीक सूं बाबू। सासू, ससुरा, सारे ठीक सैं माँ। ले, तो मंजू आ गई है, बना लेंगे। और तो फिर सब्जी में कौन सा? हाय, चा पानी पी बेटा। कोई बात नहीं, बना माँ। अपना ही घर में आप बना ले, खा ले। तम बनाओ, फिर वा कित गई बहू रानी? बहू रानी खा ले परांठे। के बात है? क्या हो गया? जेल की तैयारी करवा रही है, तो मैं जेल के कवाड़ दिखा दूंगा तमने। उड़ान पहले है? हाँ, उड़ान पहले है। बताओ। खा लिए भाई। हाँ। मैं तो बाबू इसे चाह करके आई थी, थामे आड़े इसी इसी बात सुनाओ मेरे ती। और किंगर किमे कोन कहंदा? अरे किमे कहण जोगा होए तो सारी न बात हो जाए भाई। सुन गया मेरी बात? हैं? एक बात बताओ ने, तेरी माँ ने कही होगी, बेबे काम कर ले उठ की। न्यू बोली मैं काम कुम ना करे दी, पानी भी आड़े पीऊंगी मैं तो। के सुन के आई हूँ बेटा? हाँ। बेटा धर रखी बात मन्ने तो सारी। माँ, हाँ। न्यू तो काम ना चल रहा है। चल लगा बेटा, ये तो खूब है, धड़ाधड़ है। चल क्यों, कोई कौन दौड़ेगा ये तो। तम न्यू करो, रहण दो उसकी फालतू बात, तम छोड़ो। छोरी आई है, किमे चाय पानी बना दे और ये सब्जी बना लो। फालतू तो कोनी, घर में नारद जा, बढ़िया नारद है। अरे चुप रहण में भलाई सै, न्यू कहा करे, नरभाग आदमी है ना, बेरा ना के करवा दिया रे। भाई के का, वो भी किमे कहंदा होगा। ए बेटा, सुन मेरी बात, तेरा भाई किते जोगा होए ना, तन्ने बतानी कोन थी। चल कोई बात कोनी बाबू, ब्याह भी तो हो जाएगा, फिर समझाओ भी उस बन्नो ने, काम धंधा तो करना ही पड़ेगा घर का। तू समझाई दे ली तेरे भाई ने और तेरी भाभी ने भी समझा दिए। मैं करूंगी बात, बागी ने मैं। चाय बना दूं मैं, दो बना दे इतने। ले जा रसोई में, ले जा, जा भीतर ने। ठीक। धो लिए बेटा इनने। हाँ। बैठ। के बैठा भाई? मैं तो गाम में गया था, उड़े सारे नू बोले रे, के बात है, तन्ने छोरी कोनी मिल थी, हैं? सोच आल की बात उठाओ लोग, के कहूँ भाई, के जवाब न्यू का छोरी तो मिल रही थी, न्यू का म्हारी औलाद भी न्यू का पा ले, हैं? भाई, औलाद तो पा कोनी ले, समझ्या? अर इसी औलाद तो न्यू कहूँ भगवान जो है ना, ना होने औलाद तो ठीक सै। इब या छोरी उठे मेरे धोरे तो शोरूम में आगी, चल भाई घर ने छोड़ के आ। मेरा तो उठे तो पां ठाणा मुश्किल हो गया, ठीक है। मैं तो इसा बताई बेबे, न्यू न्यू बात होगी। छोरी ने चक्कर ना आ गया, इंजेक्शन लगवा के ले आया, दवाई दिवा के ले आया। चल ठीक सै, चाह पाणी पी ले एक बार। पी ली चाह पाणी। और मैं जाऊँ एक बार खेत कानी भाई, कई दिन हो लिए खेत में जाए भी, टेंशन में दिमाग खराब हो रहा है कि मैं याद कोनी रहंदा मेरा तो। इसा इसा हो रहा है इस घर में, ठीक सै, जिसका माणस मर जा ना, पाल बेच जा, उसका भी ना होवे। जोर हो रहा है सब कहीं के। तो किमे जोर चल रहा है भाई, कर्म भोग लिख राखे, ये भोगने पड़ेंगे। हाँ, भोग ल्यो, कितने दिन भोगांगे? भोगी जाओ, ठीक सै, भुगत भोगी सां, हैं? इसके चक्कर में तो वा बोड़िया बड्डी उड़े बैठी है, देख ले, हैं? ना तो इब ना ले कदे की। न्यू बोली स्याणा, मेरे ताई तो न्यू बोली, अक मैं तो, मेरा तो घाटे जी करे है, मैं तो कोनी आंदी ने, अर मैं तो इस छोरी का रिश्ता देखी किते न किते करवाऊंगी, मैं को तू भड़क ना ले ने। हाँ। तो भाई सही बात कहे, वा कौन सी गलत कहने लाग रही है? उनके तो सारे काम हो रहे थे तैयार। एक बात बता, अगली देखण गई थी, ठीक सै, अगली ने गोद भरवाई सै, सारे काम करे सै, हैं? वो उसकी जिठानी ने है, फिर के ठीक सै, न्यू कर माटी गेर इन बातां पे, मैं जाऊंगा खेत कानी, ठीक सै ना? चाल, मैं भी शोरूम कानी लिकड़ूंगा, ठीक सै, चल फिर। आऊंगा भी तो। चल। चाह पीनी हो तो पी ले तू। पी राखी है चाह, इस तरह से स्प्रे पी लेंगे। अरे, यो राजवीर आ गया। अरे, राम राम भाई राजवीर। राम राम भाई प्रीतम। के ज्ञान सै? बस ठीक है भाई, जो टाइम पास हो गया। चलो, वो तो बढ़िया है, जीमण का दाणा है। अरे प्रीतम, यो सारा गाम गुआंढ तो स्वाद ले है, हैं? तू तो बचपन का यार सै, तू तो स्वाद ना लियो भाई। बरात रात की सै अक दिन की? तन्ने सारी बातां बेरा, पड़ोस पड़ोस में सब ने बेरा पाट लिया, सारा गाम ने बेरा पाट लिया अक आमीन दूसरी बहू लिया कोई। अच्छा रे। देख के स्वाद लेण लाग रहा, तन्ने सारी बातां बेरा है, फिर भी तू क्यों यार जख्म ने उकेड़े है भाई? जख्म वाली बात सुणे, अरे तू तो यार गाल में चौड़ा होके चल लिया करदा, के बणी है तेरे गेली? भाई, नू कह्या करें, औलाद डोब दे और औलाद पार कर दे, तो भाई एक आधा घर में नर भाग हो जा है। के मुंह दिखाऊं मैं किसे ने, नू बता। मुंह दिखाण की जरूरत ही कोनी, ढकणी में पाणी घाल के डूब के मर जा। के रह गया तेरा, के जीणा है भाई, न्यू बता। भाई जीणा तो किमे ने कोनी, सुण या मेरी बात, अर मरया भी ना जांदा। क्यों? औलाद किसे के बस की बात है? तेरे औलाद का बेरा पट्टा है भाई, तड़के के कर देगी, बोल के गारंटी सै? यार, शुरू ते दिखण लग रहा है वो, आज न्यारा कोनी करया उसने। भाई। कदे मानी थी थारी उसने? बेशक ना मानियो, लेकिन नू नहीं बेरा था, इसा नर भाग, इसा गंदा काम कर लिया होगा। अब भाई, म्हारी नाक कटवा देगा गाम राम में। अर भाई, दुनिया डूब गई, वो भी डूब गया, अर गेली हमने ले डूब्या भाई। इब किमे कही जा तू, लोग तो बात बनावेंगे, हमने बेरा है, क्यों म्हारे कुटुंब वाले भी घणी पाउण लाग रहे हैं, बेरा है। एक बार उनने बेरा पाट जो छोटी बात का, सारा गाम राम में चिट्ठी बांट दे हुए, टेलीफोन की जरूरत कोनी उनने। थोड़ा और ना जा, गाम में गुआंढ में न्यू बता, तेरी इज्जत थी ना, पंचायती आदमी था, पंचायत में पूछ्या करदे, आज तेरे नाम के ऊपर माटी पड़ गई, लोग माटी पीटे हैं तेरी। भाई पीटेंगे तो पीटेंगे, के जोर चाल, नू बता दे, कोई रास्ता हो तो तू बता दे भाई। रास्ता तो यो ही है, आखिरी प्रश्न, आखिरी उत्तर यो ही है, फांसी खा के मरना पड़ेगा तन्ने। कर्म इसा कर दिया तेरे छोरा ने। भाई एक बात बताऊं, जे कर्म में नू ही लिख रख्या ना भगवान ने, फांसी खा के मरूंगा, तो कोई टाल भी कोनी सके। तो एक बात बता, ना खागा तो के करेगा? गाम में लिकड़न जोगा तो कोनी, गली में आस कस के, घर तो बाहर को लिकड़न जोगा तू। भाई ठीक सै, मन्ने खेत में वार। अरे नहीं, तेरी फूंक तो घास बळया करदा, कह देंदा ना, वह मान्य होया करदी गाम में। अरे एक बात बताऊं ने, सारा टाइम एक सा किसा करे है? राजा हरिश्चंद्र ने राज करया ने, करया ने दुनिया पे। और इसा टाइम आया एक दिन, राजा रानी छोरा बिक गए थे, वो भी वक्त काटा था, हम भी काट लेंगे अपना। अरे तेरे मुंह से भूंडा आ गया, हरिश्चंद्र में ठीक था, उसने भांडा धो की, मतलब न्यू लगा ले, उसने है ना मटका ढो ढो की और सूल पाड़ दिया। अरे तेरा तो उसते ही भूंडा वक्त आ गया। ठीक सै भाई, किमे बोल। ठीक है भाई, खेत में जाया हूँ। मन्ने बेरा भोंकेगा इब तो। देख, 70 मिस कॉल आ रहे हैं डेली के, मन्ने तो नंबर बदलना पड़ेगा। राम राम भाभी। राम राम। सुनाओ। ठीक ठाक है। मैं थारी ए सुणन आई सूं के जमाए कती शर्म ना आई के थामने? शर्म क्यां की आवै थी? 4 दिन बाद में मेरे भाई का ब्याह था, बेरा कितने रंग चा करूं और मैं ब्याह में। फिर तेरे भाई का ही ब्याह होया है इब, इब के मन्ने और कोई ब्याह के ल्याया? अच्छा, एक तो जमा नू बाजे गाजा के साथ नू ब्याह के ल्यावां, अर एक तू आ गई आड़ै भाज के म्हारे घर ने। ए, लिमिट में रह के बात करिए। अच्छा। कोर्ट मैरिज करके आई हूँ, ना कि भाज के आई। तो यो म्हारे तो भाजणा ही बोल्या करे है इसने। और लिमिट में भी मैं ही रहूं के? लिमिट तो तन्ने क्रॉस कर दी। थारा तो के बेरा के बोलते होंगे। और ये बेफालतू की बात करनी है ना, तो तेरे भाई तै करिए, वो सुनेगा तेरी। मैं उरे थारी सुणन ना आई। तो इब तो मेरे भाई के गेल आ रही है, तो सुणनी तन्ने भी पड़ेगी। क्यों सुणनी पड़ेगी? थारे आगे का खाऊं, थारा किमे लेके खा रख्या मन्ने? आगे पीछे का तो बेरा कोनी। फिर तन्ने यो जो भी करया ना, करया गलत सै। मन्ने चाहे गलत करया और चाहे सही करया हो, मन्ने इतना बेरा है, वो मेरा है और मैं उसकी। फालतू म्हारे बीच में मैं किसे ने पड़न कोनी दूं। अच्छा, बीच में क्यों ना आऊं? भाई सै मेरा वो। ए, मान ली, वो भाई सै तेरा, पर मेरा खसम सै इब। सोच समझ के बोलिए, तन्ने जो किमे बोलना सै। अच्छा, तेरा खसम इब 2 दिन तै बण्या होगा, एक कोख के जाम सां हम, गेल पले बढ़े सां, इतने बड़े हो गए, इब तू आड़ै आके साझेदारी भरणी लगी, जणू मेरा ए सै वो। मन्ने बेरा है, वो तेरा भाई है, पर खसम तो जिंदगी भर मेरा ही रहेगा। अर मेरी बात सुन, तमने उसका ब्याह तो करना ही था, उसके बहू कोई और आवे, इब मैं आगी, क्यों दर्द हो रहा है फिर थारे? दर्द की बात कोनी भाभी, मैं तो नू कहूँ थी, चल ठीक सै, वा नहीं आई तो तू आगी, फिर यो घर का काम धंधा तो कर ले। तन्ने इसी इसी सुणाई है, मेरी माँ तो रोण लाग रही थी बेचारी बाहर बैठी। या नास की जड़ ए तेरी माँ सै। एक बात बता, उस पे काम ना करया जाता? सासू सै वा तेरी, सासू, नास की जड़ नहीं। सासू है, मन्ने मान ली, मन्ने ना तो कदे काम करया और ना काम मेरे बस का। इस बात का तेरे भाई ने बहुत अच्छी ढाल बेरा था, और या बात मन्ने तेरी माँ भी समझा दी थी, और तेरे तै फिर बताण लाग रही हूँ। घर नै तो काम मन्ने भी कदे कोन करया, पाणी का गिलास कोन ठाया, फिर सासरा में तो करना पड़ै ना भाभी। अर या बात तू भी समझ ले। क्यों? उरे का तो सारा काम तन्ने ही करना पड़ेगा यो। जरूरी थोड़ी है कि हमने सासरे में जाके काम करना पड़े है, गुण होने चाहिए। बैठी भी लुगाई खा सके है। अर मैं तो तेरे भाई गैल खोल बांध करके आई थी, उसने नू कही थी, कोई बात नहीं, मेरे भाभी सै अर माँ सै, अपने आप कर लेंगी काम। अच्छा, इब आगी मेरी समझ में, या सारी मेरे भाई की सिखा सै। ए बावली, या सिखा ना होती, पति धर्म होवे है अपनी लुगाई का हर सुख दुख में साथ देना, अर वो तेरा भाई करण लाग रहा है। तन्ने तो राजी होना चाहिए कि तेरा भाई तेरी भाभी की गैल खड़्या है। ठीक सै भाभी, मैं तन्ने समझाण आई थी, फिर तेरे के पल्ले पड़े? क्यों, पल्ले पड़न ने मेरा के हो रहा है? पड़ तो गई। और मन्ने या कोई चीज कोई तू किसे ते पहला बता देगी, तो फिर तेरे ते दोबारा वो ही काम करवाया जाएगा, तो तू ना बताओगी के उनने? ठीक सै, तेरे गैल तो माथा मारना ए बेकार सै। मैं तो सोची ले समझा दूंगी आई हुई, फिर तू के समझे है? फिर मैं तमने कौन सा इनविटेशन कार्ड खड़ी होके काम कर लिए, खड़ी होके काम कर लिए ना, मेरे भाई तै कहूंगी। मैं ना कहती मेरी गैल माथा मारो और ना करती काम, ये बेड पे सो सकूं हूँ दिन रात। फालतू चर चर ना करे म्हारे घर में। चल ने, थारा ए घर सै, ब्याह शादी अपने घर में तो रहा कोन जा, मुंह ठा ठा चाल चला रहे हैं। बेरा ने इनका आगे किसे नू ना बताए कि हमने ब्याह कर लिया। ए बहू। हाँ। तू मेरे अपने बालक का घर सै और तू स्यामी बैठी, तन्ने शर्म ना आती? गाल का घर सै? गाल का तो ओट में बैठ गई हूँ। ये थोड़ा बहुत पल्ला पल्ला कर ले तो के मांट कोनी होंदी? जिसने मेरे ते शर्म आवे है पल्ला, वो कर लो मेरे ते। हाय, तन्ने बेरा सै, मैं तेरा जेठ लागू सूं, तू तो इसा व्यवहार कर रही है, नहीं तेरा मामा का छोरा हूँ मैं। तमी ने ना बेरा होने तो एक बात बता दूं, आजकल जेठ ने भाई साहब कह के बोले हैं, और मन्ने ये फालतू के भड़कना चाहिए कि घूंघट कर ले, री नू कर ले, क्या खातर कर लूं? तेरी माँ काम की भड़क दी रखे है और तमने घूंघट की भड़क दे दी। एक आधा आदमी तो सुख ते जी लेण दो। ना ए बेटी, तन्ने तो जमा ए शान तार दी, मन्ने शर्म आण लागी। बता, एक बात बता, चल ठीक सै, घूंघट ना पड़न दे, फिर माँ तो काम की कहेगी, तू इस घर में बहू सै। एक चुन्नी गैल राख्या कर, तन्ने मेरे ते शर्म आवे है ना, तो घूंघट तम कर लिया करो मेरे नाम का। और काम तेरी माँ कर सके है, और घणी ए काम की जरूरत है, तो थारी बहू ने लियाओ पीहर ते। ठीक सै। तू घड़ी टाइम पास को करण दी ने। हाँ, टाइम पास इससे में होवे है। एक हम काम करके टाइम पास करें ना, तो घर आके भी नहीं हुआ है। हाँ भाई, बहू ठीक ठाक आई सै। जाओ इबे। बेरा ने किसे किसे आदमी रहे इस घर में। कोई देख लो, भाण ने, भाई ने, माँ ने, एक भी ढंग का कोनी। अच्छा परथा करे हम तो। ए जवान, सत्यानाशी, यो दिन देखणा बाकी रह रहा था के? क्या हो गया? ओहो, देख के सूणा लग गया। हूँ बुआसन धोखेगा? वो दो मार गुद्दी मेरे कसन मंजुआ। कही थी, न्यू ले आसंग कोनी मेरी आज, तू मांज ले। अच्छा, ना तो रोज मांजे सै वा है? क्या तो माँ मांजदी कोनी के बर्तन? अरे, न्याल हो गया बेटा तू तो। देख के सूणा मुँह तै बोले रे, मैं मांजदी कोनी के बर्तन। मेरे आगे तै कदे कोप ठाया भी कोनी झूठा बेटा। अर तू कासन मांजे सै? सुणा है के? सुण ली रे बेटा, तन्ने तो खूब करी रे। न्यू कहा करैं सरणी भी गई, बरणी भी गई। तन्ने तो जम्मा जात बखाण दी। बेहुदा। रुक जा माँ। रुक की बात हो? सुणा के? तो जाम्या था, मांज दे रुकी थी। मैं कासन मांज दूं? ना तू क्या, माँ तेरी वहाँ आवेगी। मेरी माँ क्या खतरा होगी? मांज लो थारे डोबरन तमे। थाप दिखे सै के? हाथ ना लगा दिए गलती ते भी। ए कुलछड़ा, ए मन्नी पर का थोपड़ डाला, बोल जे किमे, तेरा फूक राखी सै। आराम तै बोल थोड़ी सी, समझा कर तू। मैं क्यों बोलूं आराम ती? मन्ने समझ राख्या है, जो ये समझाणा चाहवे हैं। बेशरम है, बहू तू सै के या? मेरे विचार में तो या चुन्नी ठा के तू सर पै ओढ़ ले, घणा सोहणा लागेगा। माँ, बहू तो या ही है। ना बेटा, मन्ने तो कोनी लागदा बहू या सै। अरे, इस तै तो न्यू कहा करैं माणस भी शर्मा जा थोड़ा बहुत, आपकी लुगाई नै दबड़कांदा। अर या लुगाई होके अर तन्ने दबड़कावै सै, तू नीचा मुँह कर रहा सै के, क्या चौका तू? क्यों दूध लजा दिया मेरा? सुण, क्यों डांट खुआण लाग रही है? कर ले ना काम। अरे बेटा, मन्ने न्यू नहीं बेरा था, या हाथी बरगी देही ले रहा सै, अर मेरा बेटा इसा लजावा जामेगा। मैं न्यू कहूँ, थारी माँ बेटा की कई देर हो ली है मन्ने सुणती आणी, ना तो कती ताण दूंगी, दो ताण का रही हूँ, इब का नंबर थारा है। हाँ, खूब सुथरी बोली बेटी तू तो, कसर ए कोनी छोड़ी, मुंह में फूल झड़े तेरे तो, अर न्यू ही बोलदी रही है। अर मेरी सुण ले भाई, तू सुण लिए इसकी, अर ना मैं कोई कोई का तालवा फोड़ करूंगी, मेरा कोनी। तेरी माँ ने समझा दे, के तो मेरे आगे आगे काम कर लेगी, ना अपना ब्योंत देख लेगी। जाणे है तू, मैं क्या कर सकूं हूँ? पूरे ना भी उतार। मेरा हाथ ना लगावे, यो तेरा छोरा है, 10 बार मारे। अरे, जम्मा ए लोई तार दी, तन्ने तो शर्म की है। तू भीतर जा, तन्ने भीतर वाह बेटा। मैं तो भीतर चली जाऊंगी, इन दोनों पिटण का रह गया। मान गई बेटा। जा तू। अरे, तेरे हो के रहा है, मन्ने न्यू बता दे, तन्ने इसने के घोल के प्याया सै, तू इसी बुतोरी। अरे लुगाई के बल में कोनी है, देख लो ठोसा मान तो उसे रूह की न बरण की। क्या पै डूब्या बेटा? कई टाबर तो न्यू कहा करैं, मन्ने धन, दायजा, मोटर, गाड़ी, अर आपां नै तो उसकी भी जरूरत कोनी थी, खूब सुथरा रिश्ता था। अर तन्ने के देखी रहे या? खड़ी भी अच्छी कोनी लागे, मन्ने तो घणा क्या जिक्र करे सै। एक काम कर, तू ये बाल्टी ठा के अर बदशकली, हट्टा बैठ के तो रूह खिंडाव सै या। तू ये बाल्टी ले ले अर नहा ले, मैं थोड़े ईब धो दूं इनने। ईब भी नहीं कैसे? जीऊं सूं मैं, अर मेरी आत्मा बड़ा है दुश्मन है, तू कासन मांजे, अर इसके आगे आगे हांडे जा तू। ठीक सै, कोनी मांजूं। खड़े हो, बस। तू है। नालायक है। इससे तो मैं मांज लूंगी वो चोखा। न्यू तो हो जाएगी बहू, निरभागी सासू काम करे सै। बेटा, तू तो जम्मा है। अरे बेटा, मेरा तो जन्म ए बिगाड़ दिया तन्ने। ताऊ न्यू है, भैंस तो मैं देख आया बाड़े में, भैंस मेरे पसंद आ गई, लेकिन रेट मोड़ दिया। भाई, के रेट में जिता ली, न्यू बता मन्ने। सुण मेरी बात, पिछले ब्यात में 1 लाख रुपया नगद दे थे, लेकिन बालकां ने बेचण कोनी दी। 15 किलो दूध सै और टिंडी का 1 किलो घी, न्यू तोया तोया न्यू करूं। तो ताऊ तेरे बालक सैं, वे भी दूध पीवेंगे, के बात होगी? कर बालक तो मेरे सैं भाई, सुण मेरी बात, और 5-4 हजार कम दे दे भाई, इतनी कर सकूं मैं, देख इसते घाट दूं कोनी सोनू। मेरी सुन ले ताऊ, 85 में कर ले। भाई, इतने इतने ना तोड़े जा भाई। फिर दूसरा डांगर में काट लियो का ताऊ, के बात होगी? अरे मेरी बात सोनू, आगे का धन सै भाई, नीचे काटड़ी सै, ढूंढी झोटी भाई, कित मिलेगी तन्ने? ताऊ मैं और किते हांडूंगा, मेरे पसंद आ रही है भैंस, और ठीक रेट में कर लो, कोई बात कोनी। सोनू, न्यू तो किते हांडी जा देख, न्यू कहा रे, मणि हो ना मणि, वा छोटी हो है, उसकी कीमत कितनी होती ना बेरा है, तो म्हारी भैंस तो भाई मणि है। कदे तो अपना आण जाण है ताऊ, मेरा बाबू गेली तेरा, किमे तो लिहाज कर लो, कोई बात कोनी होंदी आपस में। चल, तेरे आली 85 छोड़, मेरे आली लाख छोड़, 90,000 में कर ले फाइनल, ठीक सै? पाँच फिर भी बढ़ाए। फिर पाँच से तो बढ़ाए थे बेटा, 10,000 छोड़ भी तो दिए, न्यू तो देखे। फिर मैं शाम ने ले जाऊंगा, भरे दूध ले जाऊंगा। हाँ, वो कोई दिक्कत कोनी मेरे। अच्छा, पीसां आली कुकर करोगे? दे बेटा सोनू, सीधी ही बात है, पीसे लूंगा नगद, खुट्टे पे गिणाऊंगा। रहेगी बात उधार में देणी होंदी ना, तो घणे आठ लाख रुपये देणी है, उधार में द्यूं कोनी भाई मैं। काले तान बैठ जा ना, फिर बढ़िया हो जा। बरात में यार इसा काम हो सै खाया पिया आला। भर तो राख्या सै भाई ताऊ नै हुकम। ठीक सै भाई, शाम नै आ जाइए अर भरे दूध ले जाइए। मैं तेरी ताई नै कह दूंगा, मैं इन्होंने जा रहे हूँ ना, तो कोई बात कोनी। यो कौन आ गया भाई? म्हारे गाम का तो कोनी लागता भाई। राम राम जी। राम राम जी, राम राम। के बात, पिछाणे कोनी? मैं तो जी थारा वो परन गली में ब्याह सै ना। हाँ, हाँ। बरात में आ रहा था। अच्छा, अच्छा। बताओ तो, के सेवा करां थारी? बस न्यू होक्का भरया देख गया, मैं होक्का ही घूंट मार आवां। होक्का आले को हो ही जाए तो। बहुत बढ़िया बात, ले पियो, इसी बात नै के पूछे है? क्यों उड़ै तो न्यू सब बरात में होक्का पाणी की सी सोल बैठा है। कोई बात कोनी, कोई बात नहीं, होक्का पी ल्यो, चाह बणवा दें। हाँ। ना, ना, चाह तो फुल सां जी। मेहमान सो आप तो म्हारे। होक्का पीवणिया सां जी मैं तो। पियो जी, पियो, और भरवा दें, कोई बात नहीं। ना, बढ़िया हो, कोई दिक्कत कोनी। या कड़ै आड़ै है? या कड़ै आड़ै है? तू इसनै जाणै है? जाणू? अरे घरआली सै मेरी या। काका, तेरी घरआली, मेरी घरआली सै। तेरी घरआली क्यूकर होगी यार? मेरे बालकां नै छोड़ के आ री दोयां नै या। किसी बात करण लाग रहे हो? तम दोनों के बतलावण लाग रहे हो? थारे घरां कुकर तो या? भाई, या म्हारे बोड़िया है, अमीन की घरआली। अमीन का घरआली? हाँ। 8 साल का छोरा है इसका। हैं? मेरे नाम का। और दो मेरे छोड़ के आ रही सै जी, बालकां नै। अरे, यो के जुल्म हो रहा है? हैं? झूठ तो नहीं बोल रहा भाई तू? पागल सूं यार, मैं झूठ बोलूं सूं? सोनू, अच्छी बात करो तुम तो। सच्ची बताओ के? ताऊ, नेम कर दूंगा मैं, कहेगा नेम करवा लिया और छोरे नै बुलाऊं लिया, कहता। अरे मेरा ब्याह की तन्नै एल्बम दिखा दूं यार। भाई यार झूठ ना बोल रहा सोमबीर। अरे थारा फैसला तो बाद में करियो भाई, पहले मन्नै तो कर लेण दे घर नै फैसला। मैं भीतर नै जा सूं। यो के चाला हो रहा है? चाला भैया कसूता काट रखा है, मेरा ब्याह का एल्बम सै, बहुत झूठ कोनी बोले नै। चल भीतर ही चल, देखांगे। चल पकड़। ले बेटी, सेक दें रोटड़ी। देख लिया बुआ सा तो सुख। सोची तो न्यू थी, बहू आओगी, काम बढ़ाओगी। अमीन है। इसका या तो तुम्हारे घर में थाना। अमीन है। तेरा बाबू में के बड़ गया? के सै? के हो? अरे उरै आ बाहर एक बार, के करण लाग रही सै? मैं देख के आऊँ तुम्हारी। देख ले। के हो गया बाबू, क्यों रुकम पुकार हो रहे हो? के बात होगी? तेरी माँ कित है? मेरी माँ तो रोटियां का लाग रही सै, वा तो बुला उसनै, बाद में परांठे बना लेगी। फिर क्या बुलाओ। रुकम पुकार हो रहा है? माए, ए माँ। के बताऊं तन्नै? एक बार। के बताऊं, बता तन्नै? तो के बात के हो गया बाबू, इतना क्यों छो मारे हो, के बात होगी? मंजू, सुनेगी, तेरे कान के पर्दे बंद हो जाएंगे। सुन मेरी बात। क्यूकर कर रहा भाई, मेरी सै यार। दो लणियार और आ रहे हैं इसकी बहू के, दे रे। ये कौन है लणियार? ये होंगे भाई सै के? भाई क्यों हाथ है ये? घरआला उसका। हैं? घरआला तो यो है, मेरी भाभी वा म्हारे घर की बहू है। यो न्यू कह मैं घरआला सूं, यो न्यू कह मैं घरआला सूं। भाई, 8 साल का छोरा है, झूठ कोनी बोलता मैं। और अपनी तो यार पुरानी उठा बैठी थी, तो जाणा कोनी करता तेरी भाभी नै? मन्नै कदे शकल तै भी देखी है यार, पल्ला करवाया करता मेरे तै। देख ले ताऊ। इब सै की दुआ। बुलाओ मैं। बाहर आइए एक बारी। के हो रहा सै? क्यों रुक्के मारण लाग रहे हो? डट जा, ये कौन सै? ये कित तै आ गया उरे? कित तै आ गया? मुंह क्यों लुकाओ, सच्चाई बता। के सच्चाई? किमे बोलण जोगी हो जी, बोलण है। बाबू। आगे बेटा। आगे बेटा। आगे। आगे बाबू। ए, के आगी बेटा, आड़ै घर का नाश हो लिया कती। क्या? के पंचायत जोड़ रखी है? पंचायत न्यू जोड़ रखी है, तो न्यू कह सै मेरी बहू सै, यो न्यू कह मेरी बहू सै, अर या न्यू कह सै ये कुण सै? हे भगवान, मैं तो मां न्यू सोचा अक इसके भाई सैं, लेण खातर आए होंगे। अरे सोची तो मैं भी थी, सोचोड़ी सारी बणी कोन्या। बाबू रुक जाओ, शांति तै काम ल्यो। एक बार इन तै न्यू तो पूछ ल्यो, अक बात के सै, ये साच भी कहवै सै कि झूठ है? या खड़ी रे, या खड़ी ओल्हा काढ़ी, सर पर चुन्नी कोन गेरे थी। बात चाहे किम्मे हो माँ, मैं कोनी जाणती ये कौन है। तो बेबे, अच्छा। एक बात बता, बिना जाणी न्यू कोई ऐरा गैरा नत्थूखैरा घर में आके न्यू क्यूकर कह देगा कि मैं इसका लोग सूं? फिर इनने कह दी, तमने मान ली। ये तो कोई न्यू मेरे ती कोनी कहंदा बैरण। कहण आले न्यू कहो ना जी, सबूत की। ये देखो, दो बालक और म्हारे दोनों की फोटो। बाबू, यो तो सच्ची बोल रहा है। देखियो, न्यू कह न्यू रहा इसका फोटो। ना, मना कर दे बे, मैं कोन जाणदी। कौन सा यार? कहंदे हो जी, मेरा छोरा ल्याऊं 8 साल का नै, फिर बेरा पाटे इसनै। हाय। इब कह दे, अक यो भी झूठ है। और ये बालक भी तेरे कोनी? अरे चालदी की फोटो खींचोड़ी है। एडिटिंग करवा दी होगी, आजकल तो चल रहा है ना जमाना घणा है, आगे ये सुणना क्यों खड़ा है तू? ये कोनी बोलता? ले मत आ जाएंगी, मन्नै तो किन्ने घेर ले, उड़ै पड़ जाएंगी मैं तो। मन्नै न्यू बता, तू न्यूए तकाजा बता रही थी के? अक ब्याह कर ले तावळा, नहीं म्हारे घर के और किते ब्याह कर देंगे। आज ताईं हमने तेरी सुनी थी, इब तू मेरी सुन। इस घर में एक तार लागता है, तेरी कोई जगह कोन्या। लिकड़ जा इस घर तै, मन्ने जरूरत कोन्या इसी भुआसे की। अरे तू के काटेगा? अरे ये आपां ले जांगे, देख ये खड़े। अरे मैं तो न्यू कहूँ, अरे थारा डट किस तरह रही थी या? अरे डटण नै तो के, साला नीचे देख के डाट्या करदा, सांझ नै ज्यादा पी ली, सूते नै छोड़ आई। भाई ले जी, इब ले जी, इब मिल गई तने। भाई, तू ही ले जा न, तेरे ब्याही आई थी पहली। भाई, तन्ने घणी जरूरत सै, तेरे दो बालक सै, मेरा छोरा गाबरू हो गया, मैं तो कर लूंगा टाइम पास। अरे मन्ने कोन जरूरत है, बेरा कोनी कोई सूते नै मारेगी। मेरी बात सुनी, मैं तो म्हारी गली में भी कोन बड़न दूं इसने। ओ भाई, तम को सै ले जाओ, म्हारे घर में किमे जरूरत कोनी हमने इसकी। हम ही कोन राखते जी, थारा सिर माथा तम रखो। इब ताईं तो बहू बहू करो थे तम। अरे कित जा? तमने बताई सै। मैं तो न्यू खोज में था कि कड़े बड़गी बा। ले जा कूड़े ने, म्हारे क्यों दिखा दिया यो? धक्का तो मन्ने कोन दिखाया। अगला लेके आया। लेके आया सै। ठीक है, वहाँ की के गलती सै, हैं? अरे सुन, ये भी इसका के कुटर कुटर देखे है, होया होगा पछतावा, आया होगा कुछ याद, ये सारी जिंदगी रोवेगा, क्योंकि तन्ने भी किसी के हाथ मरवाई सै। अरे के कमी थी छोरी में, जो एन टाइम के ऊपर धोखा दे के तू इसने ठा के ले आया? मेरी गलती होगी, पट्टी बांध रखी थी इसने मेरे आख्यां पर के। गलती तो मेरी होगी, जो इसी औलाद पैदा करी मन्ने। मेरे पे गलती होगी, इब के माफ कर दो। मेरी बात सुन, तेरी सुन ली तेरी। आगे ना। या गलती कोनी, पूरा बड़ा गलता है। अरे इस गलती की कोई माफी कोन्या। आंख मीच के खोलूं ना, उस तै पहला इस घर तै बाहर हो ले, नहीं घेटी में गूठा दे के मार दूंगा। मैं न्यू कहूं सूं ना, पुलिस के हवाले कर दो, तीन चार घर तो खराब कर लिए, के बेरा और किस किस के करेगी या? बेटी, मेरे धोरे इसे ऑर्डर चलाओ थी, न्यू बोली मन्ने ताता पानी के दे, मेरा खाना बना, और ना तेरे पां की सर दे जांगे, जीप में बिठा दूंगी। अरे सुन के, ठीक है, मंजी तो इन्हें पुलिस में दे दूं ना, और किसे के रख रहा है? आज पाछे कदे किमे कोनी कहूं। तू दसा काट दिया तो कसर भी तेरा खातर। अरे बता ना, के मारो इससे तो मैं। बात कर इससे। मार लगा इन्हें। चल। अरे फंसा, इन्हें जेल में ले जा, उड़े। बना है ना। काट करते इन्हें बाहर। उड़े ने। तू क्या करेगा? माँ, बस। क्या करेगा यो? फिर करेगा इसे खेडे। मैं कोनी इतबार करूं इस दुश्मन का। ये बेटा कुहाण के लायक ए कोनी। हरामखोर ने सारा धू धू करवा दी पहले तो। अरे इब देख, कित्ते ठा के लाया था। कम से कम जांच पड़ताल तो होनी चाहिए। माँ बाप रिश्ता करे ना, जानबूझ के करे सारी पड़ताल। बाबू, मेरी गलती होगी, इसका प्यार में आंधा हो गया था, आंख मिच गई मेरी, मन्ने कोन बेरा था ये इसे काम करेगी। ओहो, 2 दिन का प्यार दिख गया, इसका प्यार में तो आंधा हो गया। जिसने 9 महीने कोख में रखा, उसका प्यार भूल गया और जोड़ कर दिया, पढ़ा दिया, लिखा दिया, ऊंट का ऊंट हो गया, लेकिन अक्कल, अक्कल गई घुटने में। ए बेटी, बस कर, घणी गाई तो गा रो सै, ज्यादा ना कह। इसी औलाद तो बांझ रह जा चोखी। अरे मर जा किते कुएं ढेर में जाके, बांझ दी तने जमा। बस माँ। बर्बाद कर दिए। देख घर में के खोड़िया बचा है बेटा तो। माँ, कर दे जलसन बंद, कोई बात ना। तबीयत खराब हो जाएगी माँ खामखा ने। इस घर की दो दो बार बेइज्जती हो ली। इस तो बच जाती। चाल। ओले। माँ ने भीतर बैठा दे। न्यू सोच माँ, टाइम रहंदे सुधर गई बात। अरे बाप, कौन से दिन पैदा हुआ था मेरा में? इसी औलाद तै तो मर जा आदमी तो ठीक सै।